झीगु समाज जःखः दइपिं पंक्षी मध्ये बखुं नं खः। बखुंयात पुलांगु भाषां बलखुन, बलखुनि धकाः धाइ। बलखुनिया पतिहाकःगु रूप बखुं धयावयाच्वन। बखुंयात येँ व यलय् च्वंपिन्सं बखुं धकाः पतिहाकःगु रूपं धयाच्वंगु दु। गांगामय् बखुंयात बखुं धयावयाच्वन। बखुं संसारय् न्यंकं धइथें दु, अप्वः यानाः अफ्रिका देशय् दु। बखुं सोझाम्ह, ज्याफराम्ह व चलाखम्ह झंगः खः। थ्वयागु स्वभाव चलाख धायेगु याःसां भौचां थःत स्यानाः नइ धकाः स्यूसां भौचा वल कि ब्वयावनी, तर हानं अन हे जूवनी। उकिं बखुंयात यकःहरम्ह धायेगु नं याः। मनूतय् समाजय् बखुं छेँया पाखा तःलय्, खःप्वालय्, निगः तुनासिया दथुइ च्वंगु सिपति, सिमा कचाय् आदि थासय् च्वनी। थ्वया नसा धइगु जाकि, छ्वः, कनि, दुसि नाप चिचिग्वःगु सिसाबुसा नं खः। थ्व शाकाहारी जूगुलिं सिधासादा खने दु। थ्वयां न्ह्यः बखुंया बारे निगू स्वंगू भिडियो दय्काः अपलोड यायेत पुलांगु भिडियो दय्के क्वचाये धुंकाः थःगु छेँया तःपय् च्वंपिं छज्वः बखुंनं खेँय् थ्वकल। न्हापां छगः खेँय् थ्वकल, हानं मेगु छगः थ्वकातल। बखुंनं खेँय् त्वपुयातल। थुंगु खेँचं पिहां वःपिं मचापिं बखुंत ब्वया मवंतले छगू भिडियो दय्केगु बिचाः वल। बखुंनं खेँय् थ्वय्काः त्वपुयातल। खेँय् थ्वके धुंकाः बखुं स्वं छगः खेँय् पिछ्वया हल। उगु खेँय् स्वं पिहां वल। 82 साल भाद्र 8 गते छगः खेँय् स्वं पिने वयाच्वंसां मेगु खेँय् मामं त्वपुयातल। खेँय् स्यंगु जुल धाःसा मामं उगु खेँय् सुं मतसे पिने घ्वाना हइ अथवा गलं कुर्का छ्वइ। खेँय् स्यंगु धइगु खेँचय् दुने मचा मदुगु, मचा विकास जुइ मफुगु, गः कातमत कानाः सने मछिंसा, खेँय् मत्यवं सः बानाः तज्यात धाःसा, कलाभार दथुइ ल्वापु जुल धाःसा, अन नापं मेपिं हिंस्रक पशुत वःसा मनूतय्सं धुच्चापतिं खेँचय् थिल कि मामं ग्यानाः खेँय् स्वं पिने छ्वया हइ। भाद्र 9 गते सनिलय् 4 ज्यापाखे निगः खेँय् स्वं पिने लानाच्वन। अथे जूसां मामं खेँय् मदुगु स्वं त्वपुयातल। लिपा खेँय् छगः कुर्का छ्वल, थ्व धुंकाः मेगु नं कुर्का छ्वल। निगलं कुर्का छ्वंगुलिं निगः खेँय् नं स्यं धइगु सिल। थुपिं छज्वः न्हूपिं निम्हतिपू धकाः थ्वयां न्ह्यःयागु भिडियोलय् धयाच्वनागु दु। न्हापां मिजंम्ह बखुं अपांग जुयाः मचा मदुम्ह जुयाः इपिंपाखें खेँय् मथ्वःगु जुयाच्वन। लिपा मिजंम्ह बखुं दुहां मवःगुलिं न्हूम्ह मिजंम्ह नाप च्वंवंगु खः। इमिपाखें गुलिचां मदुवं खेँय् थ्वल, तर खेँय् निगलं स्यंगु जुल। थुपिं बखुं जि ज्या यायेगु क्वथा नापं च्वंगु तःपय् च्वनीपिं जुयाः इमिगु चिवा कायेगु ह्वःताः चूलात। जिं इमिगु चिवा कयाः फोटो भिडियो नं मुंका तया। च्वं इलय् लिपा इमिसं खेँय् थ्वकेत कस्चा स्पः मुंका हल। थुमिसं हानं खेँय् थ्वइन धइगु सिल। आःबलय् थुमित बखुं गगः तयाबिल धाःसा उकी दुने खेँय् थ्वकी धइगु बिचारं ख्वातुगु भ्वंयागु बाकस छलय् निपाः झ्याः तयाः दुने भ्वं कुचाकुचा यानाः तयाबिया। उकी बखुं च्वंवल, अन हानं खेँय् थ्वकल। भाद्र 21 गते न्हापांगु खेँय् थ्वकल। बखुंया प्रकृति कथं निगः खेँय् छन्हुं थ्वइ मखु, छगः थ्वके धुंकाः कन्हय् खुन्हु थ्वकी मखु, कंस खुन्हु तिनि मेगु खेँय् थ्वकी। थ्व हे कथं भाद्र 23 गते मेगु खेँय् थ्वकल। खेँय् थ्वकल कि पाः पाः यानाः खेँय् त्वपुयाच्वनी। छम्हय्सिनं खेँय् त्वपुयाच्वन कि मेम्ह स्वं भचा तापाक च्वनाः शत्रुतय्गु निगरानी यानाच्वनी, नापं थः नसा नं नःवनी। व गलय् वल कि गलय् च्वंम्ह बखुं गलं पिहां वनी, वं नं पिने च्वनाः निगरानी यानाच्वनी, माल धकाः धाःसा नसा नं माः वनी। बखुंनं ज्वः कयाः 10 न्हूनिसें 19 न्हूया दुने खेँय् थ्वकी। खेँचय् दुने मचा बुलुं तःधि जुयावइ। न्हापां खेँचय् पिने हिन्हु थें खने दइ। लिपा मिखा, पपू, छ्यं दयावइ। 16 न्हू पूवनी कि मचा ब्वलनी। मचां खेँयागु ख्वलाय् मिखां न्ह्याये मदुगु प्वालं सासः लाइ। 18 न्हू दत कि मचा खेँचं पिहां वइ। थुकथं असोजया 9 गते न्हापां मचा बुइकल। छन्हुं निम्ह मचा बुइकी मखु, न्हापां छम्ह बुइ, कन्हय् खुन्हु मेम्ह बुइकी। बखुं थाकलि व क्वकलि इमिगु म्ह स्वयाः सी दु। न्हापां बूम्ह भचा तःधि जुइ, लिपा बूम्ह व स्वयाः भचा चिधि जुइ। असोजया 10 गते मेम्ह बुइकल। मचा खेँचं पिहां वये धुल कि खेँचय् च्वंम्ह मचाम्ह बखुंनं खेँय् प्वाः खनी। मचा ताउति बुइकाः अथवा गुबलें निन्हु स्वन्हु दय्काः नं खेँचं पिहां वयेगु याइ। खेँचं मचा पिहां वयाः 4 न्हू 5 न्हू दत कि भचा भचा मिखा कना हइ। 7 न्हू दत कि पूवंक हे मिखा चाली। न्हापांगु वालय् म्हय् सँ दइ मखु। मांपिन्सं थःपिनिगु कथुं पिहां वइगु दुरुतंकुलिसे मस्त तःधि जुजुं वइ। निवाः दत कि म्हय् म्हासुगु तुयुगु सँ बुया वइ, पपुति पा बुया वइ। थुबलय् निसें मांपिन्सं थःपिन्सं नयाः पचय् जुयाच्वने धुंकूगु नसा त्वाथं ल्ह्वयाः नकी। 22 न्हूनिसें 30 न्हू दुने दक्व पा बुया वये धुंकी मचा पूवंक हे ब्वलनी। स्वं हे दुने व वाला वाला सनीगु सुरु जुइ, तर स्वं पिहां धाःसा वइ मखु। 4 वाः 5 वाः दत कि स्वं पिहां वनेगु सुरु याइ। 5 वाः 6 वाः दत कि मांपिं थें नसा माः वने फये धुंकी। थुबलय् मांबौया ग्वाहालि मदुसां स्वतन्त्र रूपं च्वने इपिं च्वनाच्वने फये धुंकी। थुबलय् स्वं पिहां वयेगु कुतः याइ। पपू बल्लाये धुंकुलिं छताःचा छताःचा भुर्र भुर्र ब्वयेगु नं कुतः याइ। गुलिं गुलिं मांबौपिन्सं ब्वया वनेगु ई जुल कि गलं पिछ्वया हइ। अप्वः यानाः मांपिन्सं नके हयाच्वंतले सुं हे च्वनाः इमिसं नयाच्वनी। ब्वये फय्काः नं ब्वया मवन धाःसा मांपिन्सं नकेगु कम याना हइ, अथवा नकेगु मयात कि इमिसं हे थः नसा माः वनी। थःपिं तःधि जुल, ब्वया वने फत धकाः मस्तय्सं भाय् याना हइ। अथे धइगु गलय् पपू भार भार ब्वय्केगु, गलं छ्यं पित हयाः चाकःलिं स्वयेगु, गः अथवा स्वांया सिथय् च्वं वनीगु, मांबौपिनि त्वाःया भरोसा मजूसे थःम्हं हे अन च्वंगु नसा भचा भचा क्वाना क्वाना नयेगु याइ। मांपिं न्ह्यःने दःसां नये हिं धकाः पित याइ मखु। छकू छकू चा पिने ब्वयाः हानं सुँय् तुं च्वं वइ। थथे जुयाच्वन धकाः धाःसा गः त्वःताः वनी नि धइगु चिं खः। बुयाः सुइ न्ह्यःने दय्काः थुपिं गलं पिहां वयाः नापं च्वंगु छेँय् उखें थुखें कःसि च्वं वनी। गन वइ मांबौपिं न्हापा न्हापा च्वनाच्वनीगु खः। अन कःसि पःखलय् उखें थुखें जुयाच्वनी। मांपिं वल कि नयेगु पित याइ। मांपिन्सं नं अन हे कःसि पःखलय् च्वनाः वइपिन्त ल्ह्वयाः नकी। नापं मांबौपिन्सं अन भचा भचा ब्वयेगु नं स्यनी। नापं मचापिं बखुंत नं छकूचा छकूचा ब्वया जुइ। नापं इपिं ब्वया वंथाय् मांबौपिं नं ल्यूल्यू वयाच्वनी। न्हिच्छि उखें थुखें भुरभुर ब्वया जुइ। इलय् इलय् मांबौपिन्सं नकः वइ। बहनी जुल कि गः लिक्क च्वं वइ। च्वनेगु थाय् दःसा गलय् मच्वंसे गलं पिने उखें थुखें च्वनी। इमिसं नये सःलिसे भुरभुर ब्वये सःलिसे मांबौपिन्सं इपिं नाप च्वं वनी मखु। द्यं वइ नं मखु, अन हे नाप गनं द्यनी। थुकथं जुजुं मस्त भचा भचा तापाक तापाक नं वने फये धुंकी। अथे वने फये धुंकूसां छझाःछझाः गः दुथाय् वयाच्वनी। अन हे मांपिं वयाः नकः वइ, तर न्हापा गुलि ससःतिक नकः वइ खः, आः उलि ससःतिक नकः वइ मखु। नकः वःसां न्हापा थें यक्व यक्व नकः वनी मखु। थ्व जुल बखुं खेचं पिहां वयाः 30च्यान्हु तक हे चाहिँ नि वइगु चाहिँ नि जीवन चक्र। छिकपिन्त थ्व डकुमेन्ट्री भिडियो चाहिँ नि गथे ताल, छुं च्वयादी माःगु दःसा कमेन्ट बक्सय् च्वयादीत इनाप यानाच्वना।